होर कुसै दा मन टटोलने आं। तारें तुरां पेइयां, कंढिया पेआ बरसाला, तारें तुरां पेइयां, कंढिया पेआ बरसाला, तारें तुरां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। ओ तेरा केह् लगदा, कालिये कमीचे आला, ओ तेरा केह् लगदा, कालिये कमीचे आला, ओ मेरा जेठ लगदा, बड्डे भाइये दा साला, ओ मेरा जेठ लगदा, बड्डे भाइये दा साला। तारें तुरां पेइयां, कंढिया पेआ बरसाला, तारें तुरां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। रामबन पुल बनेआ, बनेआ बाज गरारिया, रामबन पुल बनेआ, बनेआ बाज गरारिया। मेरी मेरी प्रीत लगी ऐ, लगी ऐ बाज रवारिया, मेरी मेरी प्रीत लगी ऐ, लगी ऐ बाज रवारिया। तारें तुरां पेइयां, कंढिया पेआ बरसाला, तारें तुरां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। धारें धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। दोस्तो, एह् असें धमच्चड़े आह्ला गीत सुना करदे हे, जेह्दे च नाच गाना बी होआ। नाच गाना ते नौजवान पीढ़ी करा करदी ही। परानी पीढ़ी गी कनेहा लगदा, जिसलै इं'दे जमाने दे बिच ते बड़ियां फुम्मनियां पांदियां हियां, जिसलै नचदियां हियां, जागरना होंदा हा। पर अज्जकल दियां कुड़ियां शर्मांदियां बी हैन, पर जिसलै नच्चन लगन ते फिर पिच्छें बी निं हटदियां, अड्डी बजदी गै रौंह्दी ऐ। इक बजुर्ग बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? कमलेश देवी। कलेश देवी? कमलेश देवी। कमलेश देवी। में आखेआ पैह्लें गै कलेश पेई गेआ घरा च। उ'आं मां, नूंहां किन्नियां न? नूंहां निं हैन। नूंहां निं हैन। धीयां? इक धी ऐ, ब्याही देई ओड़ी। इक धी ऐ, ब्याही देई ओड़ी। पर जमाने च दिक्खने सुनने गी बथ्हेरा किश औंदा भाई, जेह्ड़े नूंह् आह्ले ते सुखी ओह् बी हैनी। थुआढ़े कोल नूंह् नेईं ऐ ते मेरे ख्याल च थोह्ड़ा सुखा दा साह् ते लै दियां होगियां। सुखे दा साह् केह् लैना, नूंहें गी सगुआं प्यार कन्नै रक्खना, अपने धियें पुत्तरें आंगर समझना, नूंह् ऐ तां। जिंदे जिसलै आई जंदियां फिर हैनी सुलम होंदियां। में ते आखदी उ'नें धियें पुत्तरें आंगर ते फ्ही नेईं तां डंडा चलाना। फ्ही डंडा चलाना। उस्सै डंडे दी गै गल्ल आवा करदी ऐ। मां, अज्जकल डंडा निं ओह् चलान होंदा, जे बिंद हारा कोई चंड धप्फा बी कोई इ'यां बूरी गै ओड़ै ना, ते ओह् आखदियां पुलिस स्टेशन लेई जंदियां, थाने। ते थाने दी मार पूरी बुंबलियां आह्ले खड़ोते दे होंदे डंडा लेइयै। हां। इ'यां हस्सा ने यरो, अपने बच्चे जि'यां ते जि'यां गै नूंहां होंदियां, होर केह् ऐ। मेरी इक कुड़ी ही, कोई 5-6 म्हीने होए ब्याह् होए दे। जी। हां, में नमें शैह्र दित्ती। नमें शैह्र, मतलब, बड्डे चिट्टे चिट्टे चौलें आह्ले इलाके भेजेआ तुसें, पर उत्थूं दे इक होर, मतलब, बिस्कले आंगर पौंदियां न सस्सां जेह्ड़ियां न। नेईं, नेईं, अच्छी ऐ ओह्दी सस्स। आखदे जि'यां उत्थै लब आह्ले खेतरा बिच जुक्कां चंबड़दियां, खून चूसी लैंदियां, सस्सां बी उ'ऐ लेइयां होंदियां न, मां। नेईं, नेईं, उं'दा घर अच्छा ऐ। बची दी ही कुड़ी, मेरे ख्याल लून पैह्लें गै लत्तें गी लाइयै गेदी होनी, फिर जुक्क निं चंबड़ै। नेईं, नेईं, उं'दियां सस्सरियां अच्छियां न। केह् शिक्षा देइयै भेजेआ हा कुड़ी गी? में किश निं दित्ता उसी शिक्षा। में एह् आखेआ, मस्त रौह्ना, अपने कम्म करना सारा घरै दा, जवाब निं देना बिल्कुल। में बड़ी भैड़ी आं, जवाब निं दे मां। फ्ही में कड्ढनी उं'दे गै, महां ते जा तूं, जे जवाब दित्ता, मेरे घर निं आना। स्हेई मायने च ते घर उ'ऐ होंदा जेह्ड़ा इक बारी धीऊ दा आखदे डोला जित्थों निकलै ते ओह् फिर अग्गें सौह्रियें घरा अर्थी गै निकलदी ऐ, बापसी निं औना चाहिदा। ना। पर अज्जकल थुआढ़ा बेल्ला हा, जिसलै ब्याह् होंदा हा, पंत परोह्त कुतै रिश्ते दिक्खियै औंदे हे, कुसै दे इक दूए दी शकल बी नेईं ही दिक्खी दी होंदी। पर जिसलै ब्याह् होंदा हा ते केईं उमरां बीती जंदियां हियां, उ'ऐ रिश्ता चली जंदा हा। हां। अज्जकल आह्ले ते फेसबुकां आई दियां, फेसबुक उप्पर गै ते ओह् इक दूए गी फेस टू फेस दिक्खी लैंदे। हां। लव मैरिज होई जंदी, पर तौले गै तलाक आह्ले पेपर बी बनाई ओड़दे। हां, ते अज्जकल फोन गै बेड़े गर्क करा दे। जि'नें दिनें साढ़े ब्याह् होए दा फोन निं ऐ हे, ते हून फोन गै बेड़े गर्क करा दे। फोन गै चला दे ते सारे बस। मां, थुआढ़े बेल्लै ते उ'ऐ, जिसलै ब्याह् होंदा ते सिठनियां बड़ियां चलदियां हां। हां। अज्जकल आह्ले जीजे गी कुसै सिठनी देनी होऐ तां रुकै ओह्। हां, ओह् अग्गों दा पवै निं सिद्धा। कुड़ी उत्थै बी छड्डियै चली जा। हां। अज्जकल निं देन होंदा। इक निक्की जेही बच्ची ऐ बैठी दी, बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? वारुण्या। वारुण्या जां मारी ओड़नियां? वारुण्या। मारी ओड़नियां? वारुण्या। वारुण्या, में आखेआ मारी ओड़नियां। केह्ड़ी क्लासै च पढ़नी होन्नी? पंजमीं। पंजमीं पढ़नी होन्नी? ते सुनेआ हा मम्मी बड़ी चंड धफ्फा मारदी जिसलै डोगरी बोलनी होन्नी घर। ना। हां। कु'न मारदा? हैं? चंड धफ्फा कु'न मारदा? भ्राऽ मेरा। भ्राऽ तेरा। भ्राऊ दी ते भैनू दी म्हेशा रेही गै बिगड़ी दी, पर भ्राऽ उल्लै रोंदा जिसलै कुड़ी डोली बौह्ग ते। जिसलै भ्राऊ गी छड्डियै तूं सौह्रै जाना ना, फिर अत्थरूं अत्थरूं भ्राऊ ने गै रोना, है ना? बिल्कुल सच्च गला करदे न बच्चे, छोटे छोटे प्रयास करा करदे न, एह् बी डोगरी बोला दे न। पर अज्जकल अस दिक्खा ने कि साढ़ी पीढ़ी दे बिच पता नेईं केह् बदलाव आई गेदा, अपनी भाशा छड्डियै, अपने सांस्कृतिक धरोहर गी छड्डियै पाश्चात्य रंग दे बिच बस्सा दे न, अपनी डोगरी गी छड्डियै कोई हिंदी ते अंग्रेजी पर जा करदे न।